अच्छा बापा तमे पढ़ीच कौ जाए मोर अंडर मैट्रिक आउ कहीं पढ़िलनि नहीं मत टे एक्चुअली समय है अच्छा बापा तबे की काम करथुलो कि तुमको समय हेलानी नहीं माने काम तो बहुत अच्छी एक्चुअली वर्षक भितर एत सारा बही सारा पढ़ाई समय है मोर इंग्लीशटा बहुत भल होता से समय बापा खंडे मत आनी बड़ मोबाइल टे देदेले मु राति सारा खाली इंग्लीश बही पढ़िली से अच्छा जदि तुम इंग्लिश पढ़ीच ताले कहलो ए परे कौन एपर हई ताहले नंबर 1 जोई आउ अच्छा बाबा मद पियो नहीं मद मद कौन मद जा ना मद पी ना बियर फियर टिके बियर कौन मैं जानी बियर कौन बाकाड़ी लाख नंबर 1 ओसी ब्लू आरसी ब्लेंडर साइट मैंगो चिली से किसी